नाज़रीन, आवाज़ न्यूज़ में भली कार आऊं आहियां अली रज़ा मंगी ऐं मां आहियां ग़ज़ाला अबलो। सभ खां पहिरियां हिकु नज़र हेडलाइंस ते। अपोजिशन लीडर शहबाज शरीफ जी लाहौर वारी रिहाइशगाह ते मुखालिफ धुर जे वॾनि जी बैठक। हुकूमत मुखालिफ तहरीक जे हवाले सां अहम मुशावरत। पीडीएम सरबराह मौलाना फजल रहमान वफ़द समेत शहबाज शरीफ जी रिहाइशगाह पहुतो। बाद में आसिफ अली ज़रदारी भी वफ़द सूदो मॉडल टाउन पहुतो। वफ़द में पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी, यूसुफ रज़ा गिलानी ऐं ॿिया शामिल। वज़ीर आज़म इमरान ख़ान रूस जे 2 ॾींहनि जे सरकारी दौरे ते मॉस्को रवानो थी वियो। वज़ीर आज़म सुभाणे रूसी सदर व्लादिमीर पुतिन सां अहम मुलाक़ात कंदो। पाक रूस सहकार ऐं ख़िते जी सूरतहाल ते ॻाल्हियूं थींदियूं। वज़ीर आज़म मॉस्को जे मरकज़ी मस्जिद जो पिणु दौरो कंदो। वज़ीर आज़म इमरान ख़ान FIA खे पीका कानून तहत गिरफ़्तारियुनि खां रोके वरितो। वज़ीर आज़म जो चवणु आहे त पीका तरमीमी ऑर्डिनेंस ते अमल दरामद लाइ क़ाइदा ऐं ज़ाब्ता ठाहिण ते कमु जारी आहे। क़ाइदा ऐं ज़ाब्ता तयारु थियण ताईं कंहिंखे बि गिरफ़्तार न कयो वञे। सिंध असेंबली जे इजलास में सहाफ़ी अतहर मतीन जे क़त्ल वारे वाक़े ख़िलाफ़ PTI मेंबरनि जो एहतजाज। कराची शहर में स्ट्रीट क्राइम जे वाक़िअनि में वाद ख़िलाफ़ बैनर खणी एहतजाज कयो वियो। PP अॻवान ऐं सेनेटर रहमान मलक 70 वरियनि जी ॼमार में लाॾाणो करे वियो। रहमान मलक केतिरनि ई ॾींहनि खां इस्लामाबाद जे अस्पताल में वेंटिलेटर ते हुयो। रहमान मलक 2008 खां 2013 ताईं वफ़ाक़ी घरू वज़ीर रहियो। वारसनि जो चवणु आहे त रहमान मलक फिफड़नि जी तकलीफ़ सबबि इस्लामाबाद जे निजी अस्पताल में दाख़िल हो। रहमान मलक कोरोना वायरस में पिणु मुब्तला थी वियो हो। सदर आरिफ अलवी, अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी, बिलावल भुट्टो ज़रदारी, शेख रशीद ऐं ॿियनि अॻवाननि तरफ़ां ॾुख जो इज़हार। ऐं अपोजिशन असांजे 3 असेंबली मेंबरनि खे ख़रीदण जी कोशिशि कई। असांजे 3 MNAs रिपोर्ट कई आहे त उन्हनि खे बेअतमादीअ लाइ आछ कई वई। 3 वॾा सौदागर गॾु थिया आहिनि। सुलसमार वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी जी इस्लामाबाद में प्रेस कॉन्फ्रेंस चवे थो वज़ीर आज़म जो रूसी दौरो इंतिहाई अहमियत जोॻो आहे। दुनिया जूं नज़रूं हिन वक़्तु सदर पुतिन ऐं वज़ीर आज़म इमरान ख़ान ते खुतल आहिनि।